जय जगन्नाथ। हेलो फ्रेंड्स, आज ये वीडियो आम +3 थर्ड सेमिस्टर हिस्ट्री ऑनर्स रो कोर पेपर 5 रो क्लास करवा। कोर पेपर 5 रो यूनिट 4 जी रोचे आम सिलेक्शन 5 मार्किया क्वेश्चन रो क्लास करवा। तो समस्ते नोट करूँ यही क्वेश्चन भितर देखिए आपंकर 5 मार्किया क्वेश्चन जी आसो। सेमिस्टर एग्जाम तो बहुत जल्दी हम थर्ड सेमिस्टर, तो आपण मैंने निहती भाव में पढ़ु। जो मैंने पूर्व वीडियो सबूक वीडियो देखा चाहते हैं प्लेलिस्ट विजिट करेंगे। थर्ड सेमिस्टर हिस्ट्री ऑनर्स प्लेलिस्ट ये चैनल आपको मिल जाए, से सब वीडियो मिल जाए। डेरी करवानी 5 मार्किया क्वेश्चन सब आम डिस्कसन करवा। देखो समस्त गोटे रिक्वेस्ट चैनल को सब्सक्राइब करदे, सहित गोटे लाइक और कमेंट करदे। प्रथम क्वेश्चन ये अच्छी मध्ययुगीय आंचलिक कला स्थापत्यर अभ्युदय। मध्ययुग जो आंचलिक कला स्थापत्य अभ्युदय विषय में पढ़ा। प्रारंभिक मध्ययुग भारत 750 ख्रीटाब्द 1200 ख्रीटाब्द समग्र देश में बहु प्रदेश में विभिन्न आंचलिक एवं कला स्थापत्य उल्लेखनीय अभिवृद्धि घटार प्रमाण मिले। ताने जिते आम मध्ययुगीय भारत में प्रारंभिक मध्ययुग है, प्रारंभिक मध्ययुग 750 रु 1200 मसीहा मन रखिए देशर समग्र देश में बहु प्रदेश माने राज्य रे विभिन्न अंचल कला और स्थापत्य क्षेत्र में अनेक विकास घटी परिवर्तन घटी अभिवृद्धि होता। आंचलिक भित्ति प्रतिष्ठित प्रत्येक राजवंश पृष्ठपोषकतार से ही अंचल निजस्व शैली स्थापत्य भास्कर्य कला परिप्रकाश होता। से समय देखो आंचलिक भित्ति से समय प्रतिष्ठित प्रत्येक राजवंशर पृष्ठपोषकता है माने सहायतार से ही अंचल निजस्व शैली स्थापत्य और भास्कर्य परिप्रकाश होता। निजस्व शैली माने बुझीपार ना, माने तांको राज्य शैलीर। मध्य प्रदेश रे चांडेल माने सेमानक स्वकीय भाषा भास्कर्य एवं स्थापत्य शैलीर विकसित करथिले। सेहिपरि राजस्थान गुजरात रे विभिन्न राजपूत वंश शासक मानक पृष्ठपोषकतार सेठारे स्थापत्य मानक द्वारा विभिन्न एक निजस्व आंचलिक शैली स्थापत्य विकसित होता है। देखो से समय जो राजा माने थिले सेमाने शासन करथिले राजवंश माने, तो सेमाने कौन करथिले से समय स्थापत्य क्षेत्र में कला स्थापत्य विकास घटाइथिले। पल्लव पांड्य चोल मानक पृष्ठपोषकतार दक्षिण भारत में निर्मित होता विशाल मंदिर गुड़िक निर्माण शैली उत्तर भारत में मंदिर निर्माण स्थापत्य शैली तथा सेगुड़िक आकृति संपूर्ण रूपे भिन्न था। उत्तर भारत में दक्षिण भारत जो स्थापत्य शैली था भिन्न था। ओडिशा बंग प्रदेश एवं काश्मीर में निजस्व आंचलिक शैल मंदिर निर्माण स्थापत्य विकास करता। से समय आम ओडिशा विभिन्न अलग जो आम शैली आमर स्थापत्य कला क्षेत्र में भी विकास करता, बंग प्रदेश भी घटता, सहित काश्मीर भी घटता। चालुक्य मानक पृष्ठपोषकतार अधीन डेल्कान उत्तर भारत एवं दक्षिण भारत में मंदिर निर्माण स्थापत्य कला एक सम्मिश्रित शैली सेठारे विकसित होता। सेठार डेल्कान सेठी विकास होता। एणु प्रारंभिक मध्ययुग भारत में कला स्थापत्य को आलोचना करने को हेले समग्र भारत वर्ष विभिन्न आंचलिक मंदिर निर्माण स्थापत्य शैली गुड़िक सविशेष विश्लेषण करने को पड़े। ताने ये सब जानवा हेले मंदिर निर्माण स्थापत्य शैली गुड़िक सविशेष विश्लेषण माने संपूर्ण विवरणी जानवा को पड़े। तापर जो प्रारंभिक भारत मंदिर गुड़िक देवादेवी आराधना स्थली सब निर्माण करा, तो से विषय में आप पढ़े। तापर नेक्स्ट क्वेश्चन रोची कलिंग मंदिर स्थापत्य शैलीर विवर्तन। यहाँ कलिंग मंदिर माने आम ओडिशा कथा है। ओडिशार प्राचीनतम मंदिर गुप्त जुगर भुवनेश्वर ठारे निर्मित होती। ओडिशार जो प्राचीनतम मंदिरटा कौ जुगर निर्माण होती? गुप्त जुगर निर्माण होती, माने गुप्त शासक शासन करथिले जो समय से समय भुवनेश्वर ठारे निर्मित होती, जहाँ नगरी शैलीर थिला। एई जो स्थापत्यटा नागरी शैलीर थिला, मन रखिबे। यही मंदिर निर्माण शैली किपरि एवं केबे ओडिशा रे प्रवेश करथिला ताहा निर्णय करिबा कठिन अटे, ताहा निर्णय करिबा कष्टकर अटे। एटा केबे विकास होइतला? समुद्रगुप्त दाक्षिणात्य अभियान परवर्ती समय कलिंग रे माठर राजवंश 350 ख्रीटाब्द 500 ख्रीटाब्द कलिंग को शासन कले। से समय केउ माने शासन करथिले? माठर माने कौन कले? कलिंग को शासन करथिले। एई समय कलिंग रे संस्कृत भाषा प्रचार आरंभ द्रुत गति होइतला। से समय संस्कृत भाषार प्रचार द्रुत गति होइतला। एणु विश्वास करा जाए गुप्त मानक प्रभाव कलिंग मंदिर स्थापत्य शैलीर उद्भव होइतला। यह उत्तर भारतीय मंदिर स्थापत्य एवं ओडिशा मंदिर स्थापत्य मध्य थिबा बहुल साम्राज्य गुड़िक प्रमाणित होता है। यहाँ कौन उत्तर कलिंग स्थापत्य
ଶୈଳୀରେ ଏହା କେତେକ ନିଜସ୍ୱ ବୈଶିଷ୍ଟ୍ୟ ପରିଲକ୍ଷିତ ହୋଇଥିଲା ଏବଂ 1235 ଖ୍ରୀଷ୍ଟାବ୍ଦରେ ନିର୍ମିତ ହେଲାଲର ଅମୃତେଶ୍ୱର ମନ୍ଦିର ମୁଖ୍ୟ ମଣ୍ଡପରେ ଥିବା ଏକ ସମ୍ବର ଉର୍ଦ୍ଧ୍ୱାଂଶରେ ଥିବା ଏକ ଅଭିଲେଖରେ ଖୋଦିତ ତତ୍କାଳୀନ ପ୍ରଚଳିତ 4 ପ୍ରକାର ମନ୍ଦିର ସ୍ଥାପତ୍ୟ ଶୈଳୀ ଥିଲା। ସେ ଶୈଳୀ ଗୁଡ଼ାକ କ'ଣ? ଗୋଟେ ହେଲା ନଗର, ଦ୍ରାବିଡ଼, ବେସର, କଳିଙ୍ଗୀୟ। ମନେ ରଖିବେ। ତାପରେ କଳିଙ୍ଗ ଶୈଳୀରେ ନିର୍ମିତ ସ୍ଥାପତ୍ୟ ପ୍ରମୁଖ ଅଙ୍ଗ ପ୍ରତ୍ୟଙ୍ଗ। ଆମେ ଜାଣିଛନ୍ତି ବହୁତ ଅଙ୍ଗ ପ୍ରତ୍ୟଙ୍ଗ ଥିଲା, ଯେମିତି ମଣିଷ ଶରୀରର ଅଙ୍ଗ ପ୍ରତ୍ୟଙ୍ଗ ଅଛି ସେମିତି ସ୍ଥାପତ୍ୟ ଶୈଳୀର ମଧ୍ୟ ଅଙ୍ଗ ପ୍ରତ୍ୟଙ୍ଗ କରାଯାଇଥିଲା। ଶିଳ୍ପଶାସ୍ତ୍ରରେ ବର୍ଣ୍ଣନା ଅନୁଯାୟୀ ମନ୍ଦିର ବିଭିନ୍ନ ଅଂଶ ନାମ ଭିନ୍ନ ଭିନ୍ନ ଅଟେ। ଯେମିତି ଆମ ମଣିଷ ଶରୀରର ବିଭିନ୍ନ ଅଙ୍ଗ ଗୁଡ଼ାକ ବିଭିନ୍ନ ନାମରେ ଅଟେ, ସେମିତି ମନ୍ଦିରର ମଧ୍ୟ ଥିଲା। ସାଧାରଣତଃ ମନ୍ଦିର ଗୁଡ଼ିକୁ ମନୁଷ୍ୟ ଶରୀର ସହିତ ତୁଳନା କରାଯାଇଥିବାରୁ ମନ୍ଦିରର ବିଭିନ୍ନ ଅଂଶ ନାମ ମନୁଷ୍ୟ ଶରୀର ବିଭିନ୍ନ ଅଙ୍ଗ ପ୍ରତ୍ୟଙ୍ଗ ନାମ ଅନୁସାରେ ନାମିତ କରାଯାଇଛି। ସେ ଯେଉଁ ମନ୍ଦିର ସ୍ଥାପତ୍ୟ ଶୈଳୀକୁ ଆମେ ମଣିଷ ଶରୀର ସହିତ ତୁଳନା କରିଥିଲେ, ତେଣୁ ମଣିଷର ଯେମିତି ଅଙ୍ଗ ପ୍ରତ୍ୟଙ୍ଗ ନାମ ଥିଲା ସେଇଭଳିଆ ମଧ୍ୟ ମନ୍ଦିରର ଥିଲା। ଦେଖନ୍ତୁ ଯଥା ସେ ନାମ ଗୁଡ଼ାକ କ'ଣ? ପାଦ, ତଳ, ଜଙ୍ଘ, ଉପର ଜଙ୍ଘ, ଗଣ୍ଡି, ବେକି, ମସ୍ତକ, ଖପୁରି ଇତ୍ୟାଦି। ଶିଳ୍ପଶାସ୍ତ୍ର ନକ୍ସା ଅନୁଯାୟୀ ମନ୍ଦିର ଗୁଡ଼ିକ 4ଗୋଟି ମୁଖ୍ୟ ଅଙ୍ଗରେ ବିଭାଜିତ କରାଯାଇଥିଲା। ସିନା ଏଇସବୁ ଅଙ୍ଗ ଥିଲା, କିନ୍ତୁ ଯେଉଁ ଅଙ୍ଗକୁ ମୁଖ୍ୟତଃ 4 ଭାଗରେ ବିଭକ୍ତ କରାଯାଇଥିଲା। ଗୋଟେ ଥିଲା ପିଷ୍ଟ, ଆଉ ଗୋଟେ ହେଲା ବାଡ଼, ଗଣ୍ଡି ଆଉ ମସ୍ତକ। ଓଡ଼ିଶାର କେତେକ ମନ୍ଦିର ପିଷ୍ଟ ବା ପୀଠ ରହିଥିବା ସମୟରେ ଅଧିକାଂଶ ମନ୍ଦିରରେ ପିଠ ପରିଦୃଷ୍ଟ ହୁଏ। କିଛି ମନ୍ଦିରରେ ପିଠ ରହିଥିବା ବେଳେ ଆଉ କିଛିରେ ପୀଠ ପରିଦୃଷ୍ଟ ହୁଏ ନାହିଁ। ଏଇଟା କ'ଣ? ଏଇଟା ହୁଏ ନାହିଁ ହେଲା। କିଛି ମନ୍ଦିରରେ ପିଠ ଯେଉଁ ରହିଛି ଆମର ସେଟା ପୀଠ ହେଲା, ପୀଠଟା ପରିଦୃଷ୍ଟ ହୁଏ ନାହିଁ। ଏତଦ୍ ବ୍ୟତୀତ ବାଡ଼କୁ 4ଗୋଟି ଭାଗ ବା ପ୍ରତ୍ୟଙ୍ଗ ଯଥା ଉପଭାଗ ବା ପାଭାଗ ହେଲା, ପାଭାଗ ବା ପାଦ, ଜଙ୍ଘ ତଳ ଜଙ୍ଘ, ଉପର ଜଙ୍ଘ, ବାନ୍ଧଣ, ବରାନ୍ଧ ଭାବରେ ବିଭାଜିତ କରାଯାଇଥିଲା। ଏଇସବୁ ଭାବରେ ତାହାର ଯେଉଁ ଅଙ୍ଗ ପ୍ରତ୍ୟଙ୍ଗକୁ ବିଭାଜିତ କରାଯାଇଥିଲା। ଦ୍ରାବିଡ଼ ମନ୍ଦିର ସ୍ଥାପତ୍ୟ ଶୈଳୀର କ୍ରମ ବିକାଶ। ଦ୍ରାବିଡ଼ ମନ୍ଦିର ସ୍ଥାପତ୍ୟ ଶୈଳୀ ମଧ୍ୟ ବିକାଶ କରିଥିଲା। ତାର କେମିତି ବିକାଶ ହେଇଥିଲା? ଖ୍ରୀଷ୍ଟୀୟ 5ମ ଶତାବ୍ଦୀରୁ 7ମ ଶତାବ୍ଦୀ ମଧ୍ୟରେ ପ୍ରଚଳିତ ମାୟାମତା ଏବଂ ମନସାର ଶିଳ୍ପ ଗ୍ରନ୍ଥଦ୍ୱୟ ବର୍ଣ୍ଣନା ଆଧାରରେ ଦ୍ରାବିଡ଼ ଶୈଳୀ ମନ୍ଦିର ବସ୍ତୁ ଶାସ୍ତ୍ର ଅନୁମୋଦିତ ନକ୍ସା, ନିର୍ମାଣ ଭାସ୍କର୍ଯ୍ୟକରଣ ଏବଂ କଷ୍ଟ କାର୍ଯ୍ୟ ପ୍ରଯୁଜ୍ୟ କୁଶଳୀ ସମ୍ପାଦନ ହେଉଥିଲା। ସେ ସମୟରେ କ'ଣ? ଗୋଟେ ନକ୍ସା ପ୍ରସ୍ତୁତ କରାଯାଉଥିଲା, ସେ ନକ୍ସା ଅନୁସାରେ ସ୍ଥାପତ୍ୟ କଳା ଗୁଡ଼ାକ ନିର୍ମାଣ କରାଯାଉଥିଲା। ଖ୍ରୀଷ୍ଟୀୟ 9ମ ଶତାବ୍ଦୀ ଠାରୁ ଦକ୍ଷିଣ ଏବଂ କେନ୍ଦ୍ର ଭାରତରେ ସ୍ଥାପତ୍ୟ ନିର୍ମାଣ ପାଇଁ ଈଶାଣ ଶିବ ଗୁରୁଦେବ ପଦ୍ଧତି ନାମକ ଏକ ଶିଳ୍ପଶାସ୍ତ୍ରରେ ବର୍ଣ୍ଣିତ ମନ୍ଦିର ନିର୍ମାଣ ସମ୍ପର୍କୀୟ କୌଶଳର ସହାୟତା ମଧ୍ୟ ଗ୍ରହଣ କରାଯାଇଥିଲା। ପାରମ୍ପରିକ ଦ୍ରାବିଡ଼ ସ୍ଥାପତ୍ୟ ଓ ସଂକେତ ଆଗମନ ଗ୍ରନ୍ଥ ଗୁଡ଼ିକର ଉପସ୍ଥାପିତ ହୋଇ ବର୍ଣ୍ଣନା ଆଧାରରେ ନିର୍ମିତ ହେଉଥିଲା। ତାହେଲେ ଏହିସବୁ ଭାବରେ ତାଙ୍କର ଯେଉଁ ସ୍ଥାପତ୍ୟ କଳାଟା ଥିଲା ଉନ୍ନତର ଥିଲା, ତ ଏଇସବୁ ଭାବରେ ତାଙ୍କର ନିର୍ମାଣ କରାଯାଉଥିଲା। ଆଗମନ ଅଣବୈଦିକ ରଚନା ଅଟେ। ଏଗୁଡ଼ିକ ରଚନା କାଳରେ ବେଦ ପରବର୍ତ୍ତୀ କିମ୍ବା ବେଦର ପୂର୍ବ ସମୟ କାଳରେ ସ୍ଥାପିତ କରାଯାଇଥିଲା। ଏଇଟା ବେଦର ପରବର୍ତ୍ତୀ ବା ପୂର୍ବବର୍ତ୍ତୀ କାଳରେ ସ୍ଥାପିତ କରାଯାଇଥିଲା। ଆଗମ ଗୁଡ଼ିକ ତାମିଲ ଏବଂ ସଂସ୍କୃତ ଭାଷାରେ ରଚିତ ଧାର୍ମିକ ଗ୍ରନ୍ଥରେ ଥିବା ତାତ୍ତ୍ୱିକ ଭଳି ସଂଗ୍ରହ ସଂକଳନକୁ ସମ୍ମତ କରେ। ଏଗୁଡ଼ିକ ମୁଖ୍ୟତଃ ମନ୍ଦିର ନିର୍ମାଣ ପଦ୍ଧତି, ମୂର୍ତ୍ତି ସଂରଚନା, ଦେବାଦେବୀଙ୍କ ପୂଜାର୍ଚ୍ଚନା ରୀତିନୀତି, ଦାର୍ଶନିକ ତତ୍ତ୍ୱ, ଧ୍ୟାନ ଅଭ୍ୟାସ, ଷଡ଼ଶତ ଅସତିର ପରିପୂର୍ଣ୍ଣ ଏବଂ ଚତୁରାର୍ଯ୍ୟ ଅଭ୍ୟାସ ସମ୍ପର୍କୀୟ ବିଶଦ ସୂଚନାମାନ ଉଲ୍ଲେଖ କରାଯାଇଛି। ତାହେଲେ ଏଇସବୁ ବିଷୟରେ ଉଲ୍ଲେଖ କରାଯାଇଛି। ତାପରେ ଯାହାଦ୍ୱାରା ଆମେ ତାଙ୍କ ସ୍ଥାପତ୍ୟ ଶୈଳୀ ବିଷୟରେ ଜାଣିବାକୁ ପାଆନ୍ତି। ତାପରେ 5 ନମ୍ବର କ୍ୱେଶ୍ଚନ ଆମର ଅଛି ମଧ୍ୟଯୁଗୀୟ ଶୈବ ସମ୍ପ୍ରଦାୟ। ମଧ୍ୟଯୁଗରେ ଶୈବ ସମ୍ପ୍ରଦାୟ ବିଷୟରେ ପଢ଼ିବା। ମଧ୍ୟଯୁଗରେ ଶୈବମାନେ ବୈଦିକ ଯଜ୍ଞ ଅପେକ୍ଷା ଶିବଙ୍କ ଭକ୍ତ ଶେଷ କରିଥିଲେ। ଏଇ ଯେଉଁ ଦେଖନ୍ତି ଶୈବମାନେ ଶିବଙ୍କ ଭକ୍ତ ଥିଲେ, ସେମାନେ ଶିବଙ୍କୁ ଉପାସକ କରୁଥିଲେ। ତ ଏଇଟା ଯଦି ବି ପଢ଼ୁଛି ମଧ୍ୟଯୁଗରେ ଶୈବ ସମ୍ପ୍ରଦାୟ, ତ ସେମାନଙ୍କ ବିଷୟରେ ଲେଖିବେ। ଆଉ ମୁଁ ଡିସ୍କସନ୍ କରୁନି କାହିଁକିନା ଭିଡ଼ିଓ ବହୁତ ଲଙ୍ଗ ହେଇଯିବ। ତାପରେ ଶକ୍ତି ସମ୍ପ୍ରଦାୟ, ଦ ଶକ୍ତି କୋଟ୍। ଦେବୀ ମହାତ୍ମ୍ୟକୁ ଖ୍ରୀଷ୍ଟୀୟ 7ମ ଶତାବ୍ଦୀରେ ମାର୍କଣ୍ଡ ପୁରାଣରେ ସଂଯୁକ୍ତ କରାଯାଇଥିଲା। ଦେବୀ ମହାତ୍ମ୍ୟକୁ ଏ ଯେଉଁ ଦେଖନ୍ତୁ ଏଇଟା ଯେଉଁ ଶକ୍ତି ସମ୍ପ୍ରଦାୟ ରହିଛି, ଶକ୍ତି ସମ୍ପ୍ରଦାୟଟା ଗୋଟେ ମୋଷ୍ଟ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ କ୍ୱେଶ୍ଚନ ରହୁଛି ହେଲା, ଏଇଟା ଆସିପାରେ। ଦେବୀଙ୍କୁ ପ୍ରଶଂସା କରି ଶ୍ଲୋକମାନ ରଚନା କରାଯାଇଥିଲା। କେଉଁ ଦେବୀଙ୍କୁ? ମହାତ୍ମ୍ୟରେ ଦେବୀଙ୍କୁ କେଉଁ ଦେବୀ? ମାର୍କଣ୍ଡେୟଙ୍କୁ। ମନେ ରଖିବେ। ଏଥିରେ ତାଙ୍କର ନବମାତୃକା ସ୍ୱରୂପ ସହ
अन्य रूपे लक्ष्मी सरस्वती नारायणी कल्याणी दुर्गा भद्रकाली अंबिका गुड़िकर मध्य वर्णना एगुड़िकर मध्य वर्णना देवी महात्मा शेष 14 गोटी श्लोक देवी विभिन्न जुगरे हेबाकु थिबा भविष्यत स्वरूप संपर्क में सूचना प्रदान करिसेंती यथा जुगमायान नंद और यशोदा पुत्री रक्त दंतिका तापरे सताक्षी शकंबरी दुर्गा भीमा भ्रमण भागवत गीतार शेष अध्याय चेतनावनी प्रदान पूर्वक देवी स्मरक कराई देइछंती जे असुर और दुष्कर्म गुड़िक ध्वंस करने से समय समय धारावाक्य को अवतरण कर भारतीय उपमहादेश विभिन्न स्थान में प्राप्त प्रत्नतात्विक ध्वंस विषय स्थापत्य और भास्कर्य गुड़िक दुर्ग सम प्रकार धार्मिक संप्रदाय मातृका एवं जोगिनी मानक सारा देश में व्यापक आराधना कर प्रमाण प्राप्त होता है। सब प्रमाण प्राप्त होता है एक पढ़े। तापर 7 नंबर क्वेश्चन यहाँ देखो मुझे सेयार कर दूसरी आपने पढ़ी ने भक्ति आंदोलन दार्शनिक रामानुज और माधव विषय पढ़े देखिए जहाँ क्वेश्चन आसो वीरशैव व लिंगायत भक्ति संप्रदाय वीरशैव व लिंगायत भक्ति संप्रदाय विषय पढ़े। तापर 9 मान यहाँ मोस्ट इम्पोर्टेंट क्वेश्चन रहित अल्भर भी पढ़ी पारे अल्भर ये देखो ये अल्भर विषय भी क्वेश्चन आसपे से दीटा भितर देखिए गोटे क्वेश्चन आसो। तो नेक्स्ट वीडियो आम लॉन्ग क्वेश्चन डिस्कसन करवा देन आमर टोटाली कोर पेपर 5 आमर शेष हो कोर पेपर 5 टोटाली शेष हो।